हेलो, जय श्री राम। आइए सुनते हैं नंद गोसाई जी की बेहतरीन कथा। लक्ष्मी माता चरण दबात, नारी बर एके ठन धरम, एक ही धरम, अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। कइसे? नारी बर एके ठन उपास हे, पति उपास। कइसे? त चरण सेवा करे करव कहत, ददा मन के गोड़ हाथ लगड़े करव कहत। त कहाँ पाबे आजकल, कबे तभो नी लगड़े। ले निया लगड़ दे, तोरे गोड़ ह पिरात हे। हमन मरत रहन, कमात धमात हन। या, वो रात भर नी लगड़ाय गा, ले भई आराम कर के। पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद तुमन ल भोजन पाना हे। त कहाँ पाबे, पहिली त अपने दमोर डारथे। एको कनी देरी होगे खाय पिए के बेरा, त वह गली म निकल जाही, मुड़ाल गे हे, देखत रहो। कमा धमा रबे, खाज के जुआन घूमत रथे। अउ गली म चिल्लाबे, त एको झन अउ निकल जाथे। अई कोन ला कथस दीदी? उही तोर बड़े उसने चे बहिनी, हमरो छुछुआत नी आहे गे। अउ साखी गवई होगे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दमोरथे, खई ते खई संखरी ल अउ लगा दिही। आबे करही बिचारा ह, हेर तो कथे, जान ओकरे घर बोजबे, खाय पिए के बेरा ल नी जाना। अरे हेर ना वो, संगत साथी म बइठे लागथे, हेरी दिही त अउ सूत जथे। खाय नी देस या कथे, लइका ह रोवत हे, नी देखत हस? आधा रात के लइका रोही जी, सूत गे ते। ओला खाय चला नी देना हे, तब कइसे करबे? कइसे? हाँ। पहिली पति ल भोजन दो, एक दिन देबे तहन तो जान डारबे, अतका कन खाथे कही। बिहान दिन नंगत अकन दे दे, अउ जादा देबे त बचाबे करही। अउ पति जूठा परसादी बचा दिस ना, उही महापरसादी। कइसे? पति जूठा परसादी म हेरव अउ खाव। पति जूठा परसादी म जे भोजन पाथे, ओ नारी सौभाग्यवती, बने पति के भई, देवता पति के। तोला देवी समझत हे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। कइसे? अब मंद मउहा ल पी के लार माल टपका हे, तेला थोरे खाबे। ओ त जरहा पति ओ, आधा ल खात हे, आधा ल उछरत हे ओमे। ओ तो कुकुर ह नी खाय उसने ल। मंदवा के जूठा ल नी खाय, भगवान कसम। ते मंदवा के जूठा ल उछरे उछरा हे, तेल दे देना। ओ कुकुर सूंघ, वाह, ये खराब हे यार, इसको क्या खाना? कुकुर नी खाय तेल मनसे खाही जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? हाँ, अउ देवता चन कहिके रोज जूठा ल झलोक झन बचहू भई तुमन। हाँ, हम तो देवता हे, ये दो खा के, या, ओ जूठा त खाय बर नी आय हे। ओकर मर्जी होगे, ले न मैं खा लूहूं, मैं बचाबे त बचा दे, कहाथे त बात अलग हे। कइसे? ये बात हे भई। अउ अभी त अइसे समय हे, काकरो जूठा ल कोनो ल खानाच नहीं। अउ ते कोरोना मरत हस, तोला थोरे मारबे। ओ तो छीना पाप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त नारी बर एके ठन व्रत का, पति उपास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति ल देवता मान ली, पत्नी ल देवी मान ली, त ओकर गिरस्ती म आनंद आगे, समझ जाव। या बन गे, आँखी मूंदो में लइका बना, आँखी मूंदो न वो नजर डीठ लग जाही। एक दो त्री 50 दो मेरी, जल्दी से लइका बन जाय। ये दे, मान लो लइका हे, ये दे, लइका के मुड़ी, लइका के हाथ, ये दे, लइका के गोड़, बाबा सूट पहिरे हे लइका, तहू जल्दी बनना, ये दे, जोरदार गोरा नारा लइका, हे नी? ये लइका के हाथ, ये लइका के मुड़ी, लइका के गोड़, ये दे, जोरदार। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे? दूसरा झन पूछ, तुंहर घर नहीं लइका? अब सब घर तो लइका हे, त ओला पूछत ही रथे। लइका पैदा होथे त दांत रथे धुन नी रहाय कथे, नी रहाय ना। अउ दांत नहीं हे, दूध के व्यवस्था करे भगवान। सब अपन अपन महतारी के दूध पी के जिए हे नी, दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला होगे त रसगुल्ला खा। भोभला म रसगुल्ला खाथे, बरा म नी जामे। गप ले डार, चुप मसक मत गोठिया। अउ गोठियाबे सबो चासनी फेंका जही, काला ठिकाना परही। त जोरदार गोरा नारा लइका। अउ लइका देखिस कन्या ल नहीं, साधु मन कथे या, येला मुक्ति दे देबो कहत रहेन महाराज, ये तो कन्या बन गे। सांसों की जरूरत हो जैसे जिंदगी के लिए। ये नाक ही करही नहीं तब फबे। एक झन घुसिया गे गा ब्रह्मा बा, ये नाक ला आघुच में बना दे जी हा, गड़बड़ कर दे हे। अरे त आघू म फबे बेटा, अइसे कहा, सुआ बरोबर नाक हे, हिरन बरोबर आँखी हे, तब तो फबे जी। अउ कहीं खाय ल धरबे ते ममहाथे ते सट ले सूंघ देथे, हाँ खा बने महकत हे कहे। कइसे? तब तो कथे, "ते ह नी जानस, आघू म बना दे हे।" सर्दी धरथे त लम ले लाम जाथे ते। अइसे किहिस गा। सही में ओ भई, हमन एक जगह कीर्तन में गे रहन गा, लइका मड़िया के लिखत रहय। लिखत हे, ढोलक वाला बइठे, ये डहर लामत, 1 फीट लाम गे रहय ओहा। अब ये ढोलक वाला कथे, "ओए," अइसे कहि नी, सर्र के तीर दिस ओहा। मैं केहेंव, "ए बबा, एकरो म बड़ चुंबक हे, ओहा 1 फीट ले तीर देथे।" फेर लिखत हे, फेर धीरे धीरे लामत हे ओहा। त वो घुसिया गे रहय, आगूच में राख दे, सरी सर्दी धरथे त लामथे। कहे लगे, "बेटा, एला घुचा देबे त नी फबे आदमी।" कइसे? हे नी? ये सांस के काम, श्वसन के काम एकर हरे। हाँ, ममही तेल पेट भर सूंघथे। "आहा, सेंट लगा है दीदी, क्या चल रहा है?" "फाग चल रहा है।" अब बस्सान दे, "कोन रे दुखही?" कहि सट ले मूंद दिही। ये सब ल बताथे। अब नाक ल घुचा देबे नी, तब बस्साही तहू ल खा दिही आदमी। कहीं लेगत रबे, सट ले सूंघथे नी, "हाँ, महकत हे, बने खा।" अब ये नाक अंते हो जाही त फबही वो, वो तो परेरी बरोबर हो जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जोरदार भगवान बनाय, अतका म आदमी के जी नी जुड़ात, हव, गड़बड़ कर देथे। हाँ, हल्ला मत करो ददा, होई। अच्छा करे हे, चना बूट धरे हे, त वहा धर खाबे। कोन बहारही ओला, ते बहारबे? हाँ, चुपे रहा भाई, हाँ। भाई, तुंहरे गांव कार्यक्रम में जाओ, तुही मन हव हव कहू त कइसे बनी? सब ल बोले बर तो मैं आय हंव, कइसे गा? हाँ, त देखव, यहाँ शांति बनथे, सबो जगह मजाक। मैं अलकरहा आदमी हूँ, मैं बता देथंव, बताय बात बने होथे, हे नी? बने बर बने हंव, खराब बर खराब हंव मैं, तब दुनिया में चलत हंव। कइसे? हाँ, डेढ़ होशियारी मोर कन नी चले भाई, मैं साफ बतात हंव। मैं तो वहाँ रमन फमन, बघेल फघेल ल नी समझंव, तो दूसरा ल का समझहूं मैं? भगवान के कथा म कोई बड़े, ते प्रधानमंत्री होबे, राष्ट्रपति होबे, त खाल्हे म बइठबे, एमे बइठे के पावर नइ हे तोर। ये व्यास गद्दी हे, भगवान के गद्दी हे। कइसे? हाँ, मोर कन नेतागिरी वाला काम नी चलय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात। भगवान के कथा कहत हन त एक गद्दी मिले हे जी। अब एकरे हम मर्यादा नी राखबो त फेर का मतलब हे? हव, मैं समझ जाथंव कोन आदमी कइसे हे तेला। वो देखथंव तब, हे नी, ओतकी मोला समझ आ जाथे। हव, अतका ब्रेक कर देंव, एकर बाद अउ करबे त तोला बइठत बने न उठत बने। मैं इसनो गोठियाइल जानथंव मैं। हव, तो थोड़ा शांति से, हव, चना खात हव, अच्छा करत हव, गड़बड़ मत करहू ददा हो, चुपचाप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शांति म कथा बनथे, हे नी? हव, एको कनी कोनो गड़बड़ करे नहीं, त गड़बड़ हो जाथे, कथा के सुर बिगड़ जाथे, अउ सुनइया मन के मति खराब। वो तोला कहीं नी बोले गा, गांव के काबर बोलही, झगरा होबे। से देखही वो, कहाँ कहाँ आ गे हे रे, त उही त लगथे आदमी ला, उही हा विनाश कर देथे वो। देखे देखे, तोला दुनिया अच्छा नजर से देखे जी, खराब नजर से मत दिखे। कई झन कथे नी, माता मने दोकहा फुट्टे आँखी में देखा नी, तब उही त खराब नजर हे, अउ का हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नजर अच्छा हो सबके तोर प्रति, ये भाव बना के रखव, तब जीवन में विकास होथे रे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो बिकता मन ना। हाँ, त सुंदर भागवत कथा श्रवण कराव, भगवान के दर्शन कराव, राम जी के, सीता जी के। बेटा होही ते राम बरोबर होही, बेटी होही ते सीता बरोबर। त आजकल कहाँ पाबे, गर्भवती रथे ते मन कथा वथा नी सुने। अच्छा नया, आज शुरू दिने कुड़ेरा वाला आगे हे ते हे, मैं नी जांव बहिनी, बइठ खाथों तहां सुतथों रे। हाँ, वो लेदी होत हे वो। कइसे? खा खा के उसने सुतबे त लइका तो, हाँ, गेदगेदा हो जाही गा। हाँ, अउ संतुलित भोजन पाए के गर्भवती ते माता मन, त कहाँ पाबे? पहिली के गर्भवती रहय ते माता मन ल सास मन कहय, "जादा मत बोजत रह, लइका ह लदा जही, तोर का जही," कहय। एक थारी निकाले रहय खाए बर, "जादा झन बोज।" कइसे? "लइका ह लदा जही, तोर का जही।" हव, नी खाए गा, धक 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 हो जाए माता मन। कई झन पूछे, "कइसे दिखथस?" "धक धक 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 लागथे दीदी।" त एको कांवरा नी खाते या, पसिया ल पीथंव कहय। एक बटकी पसिया ल निकाले, नून ल डार दे, अतका म अतका सीथा उला पिए, त तोर सहत उल पियाथस, ओ केवरी लइका थोरे सही। अउ कुनकुनहा पसिया ल पिए त जरथे लइका ला। "हे भगवान, जरत हे भगवान," कही। अउ एती तेती घुरथे तेला दई मन कथे, "अई खेलत हे या खेलत कहीं प्ले ग्राउंड खेलही, उहां जरत हे ओला बिचारा ला।" हाथ गोड़ लमाक जगह नी रहिथे खेलही जी, दई पेट में। तेला दई मन कथे, "अई खेलत हे, खेलत," ओला जरत हे। कइसे? अउ नी खेले तब हो गोठियाथे कई झन। "दू चार दिन होगे दीदी, कहींच नी करत हे या।" हाँ, पसिया ल पी, अभी खेलही हो। ते दवाई चला नी जाना तब काला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।